जोहार संगवारी हो। संगवारी हो, छत्तीसगढ़ी फिल्म आप मन के बीच में आवत हवे, जेकर नाम हवे जिमी कांदा। त संगवारी हो, सुपर डुपर हिट फिल्म है, जेकर नाम हवे जिमी कांदा। त संगवारी हो, ए फिल्म के निर्देशक हवे अनुपम भार्गव और निर्माता हवे गजेंद्र श्रीवास्तव जी। त संगवारी हो, यह एक पारिवारिक फिल्म हवे और बहुत ही सुग्घर फिल्म हवे। एमा आप मन ला अनुपम भार्गव के सुपर डुपर हिट एक्टिंग देखे ला मिलही संगवारी हो। और ए फिल्म में एक्शन, ड्रामा और रोमांस देखे ला मिलही संगवारी हो। तो आप मन 8 अप्रैल के देखे बर झन भुलाहू संगवारी हो। आप मन के नजदीकी सिनेमा घर में आवत हे, तो आप मन जावव, ए फिल्म के मजा लेवव संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर चैनल ला सब्सक्राइब करके रखे रहो ऐसे वीडियो देखे बर। कांदा। ये जर्मन चाकू है, जर्मन। बेटा, ये छत्तीसगढ़ हरे, छत्तीसगढ़। इहाँ गोरेलाल बर्मन चलथे, जर्मन।